संसाधन मंत्रालय आसेआ दिल्ली दे तालकटोरा स्टेडियम विच आयोजित कार्यक्रम परीक्षा पे चर्चा दा सिद्धा प्रसारण देश भर च दूरदर्शन ते रेडियो राहें कीता गेआ। इस च देश दे बक्ख-बक्ख हिस्सें दे स्कूलें दे छात्र-छात्राएं परीक्षा दे तनाव दे सरबंध च प्रधानमंत्री हुंदे कन्नै संवाद कीता। इस सिलसिले च डाइट पुंछ आसेआ पुंछ च कार्यक्रम दा प्रसारण आयोजित करियै छात्र-छात्राएं, टीचरें ते अभिभावकें गी कार्यक्रम दा हिस्सा बनाइयै सराहनाजोग कम्म कीता। डाइट में एक विशेष कार्यक्रम हुआ है, जहाँ पर हम लोगों ने प्रधानमंत्री जी की पूरी स्पीच है, वो बच्चों को सुनाई और जो सवाल अलग-अलग स्टेट से बच्चों ने किए, वो कहीं ना कहीं इन्हीं लोकल बच्चों के सवाल थे, जिनका प्रधानमंत्री ने जवाब दिया है और बच्चों में काफ़ी उत्साह आज देखने को मिला है। रजौरी जिले दा त्र'ऊं केंद्री मंत्रियें आसेआ प्रस्तावित दौरा लाने दे मद्देनजर त्यारियां करी लैती गेइयां न। जिला इंतजामिया आसेआ डाक बंगला रजौरी, सुंदरबनी ते कालाकोट च होने आह्ले लोकें दे कट्ठ गी दिखदे होई बंदोबस्त करी लैता गेआ ऐ। केंद्री ट्रांसपोर्ट ते राजमार्ग मंत्री नितिन गडकरी डाक बंगला रजौरी च, केंद्री मंत्री हरदीप पुरी सुंदरबनी च ते मंत्री संजय दोत्रिया कालाकोट च लोकें दे कट्ठ अग्गें बोलगन। लोकें दे डेलीगेशन मंत्रियें कन्नै मिलगन। लोक अपनी समस्याएं बारै मंत्रियें गी दसगन, दसांगन। डिस्ट्रिक्ट एग्रीकल्चर डिपार्टमेंट पुंछ आसेआ किसानें दी आमदन दूनी करने दे मकसद कन्नै इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। कार्यक्रम च जिले दे 130 किसानें गी सब्सिडी उप्पर 130 मॉडल मशीनां बंडियां गेइयां। इ'नें मशीनें च ट्रैक्टर, हत्थ कन्नै चलने आह्ले ट्रैक्टर, पशुएं दा चारा कट्टने दी मशीन, मक्कें दे दाने बक्खरे करने आह्ला मोटराइज्ड शैलर, ट्रैक्टर कन्नै चलने आह्ला शैलर, कनक दा शैलर, इरीगेशन पंप सैट बगैरा शामिल न। कार्यक्रम दी अध्यक्षता डिस्ट्रिक्ट एग्रीकल्चर अफसर चौधरी मोहम्मद यूनुस होरें कीती, जदकि डीडीसी पुंछ राहुल यादव होर मुक्ख परौह्ने हे। बहुत फायदा जी, असें मक्क कुट्टने बास्तै, अस हत्थै नै मक्क कुट्टने ते मिलदी ते इन्ना ना मक्क कुट्टने। बात ये है कि 50% हमें सब्सिडी दे रहे हैं। तो अच्छा डिपार्टमेंट है सर, इसकी चीफ साहब भी बहुत अच्छे हैं और जो हमारे वहाँ पंचायत में जो अफसर हैं, वहाँ की, वो भी हमारे साथ हुआ सर, हर आदमी को फायदा हुआ है। क्योंकि पैह्लां असें डंडे नाल देसी तरीके नाल कुट्टने सां मक्क। ते इस बिच अज्ज एह् ऐ कि जेह्ड़ा पैह्लां 2-2 घैंटे, 3-3 घैंटे रातीं लग्गे रौह्ने सां, ते इस बिच एह् ऐ कि 10-15 मिनट कम हो सकदा है इस कम्म। हमारे डिस्ट्रिक्ट पुंछ में एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने एक ये प्रोग्राम किया, जिसका मकसद था जो डिफरेंट डिफरेंट सब्सिडी स्कीम के तहत गवर्नमेंट जो मैकेनाइजेशन ऑफ एग्रीकल्चर है, उसकी तरफ ध्यान दे रही है और उसमें यहाँ पर थ्रेशर, पावर टिलर और जो हमारे मोटराइज्ड जो छोटे ट्रैक्टर्स हैं, वो सब डिफरेंट डिफरेंट हमारे किसान भाई हैं, उनको प्रोवाइड किए गए। और इसका मेन मकसद है कि किस तरीके से मैक्सिमम मैकेनाइजेशन हम एग्रीकल्चर का कर सकें, जिससे कि जो मैक्सिमम यूज़ है, वो हमारी जो ज़मीन है, उसका हो। रजौरी जिले च एलओसी कश बस्से दे ग्रां केरी च सेना दी 43 आरआर आसेआ इक मैराथन दौड़ दा आयोजन कराया गेआ। इस दा मकसद मकामी नौजवानें गी सेना च भर्ती होने गी प्रेरित करना हा। मैराथन दौड़ आर्मी ग्राउंड केरी थमां शुरू होइयै मिनी आर्मी ग्राउंड केरी च संपन्न होई। इस च 100 नौजवानें हिस्सा लैता। एह् बार्डर ना एरिया ऐ ते इत्थै हर साल मतलब कंपटीशन करवाने न आर्मी वाले। ते मतलब अस हाई सकैंडरी स्कूल पढ़ने आं, गर्ल्स हाई सकैंडरी स्कूल। ते हर साल इत्थै कंपटीशन होना ऐ, अस हर साल कंपटीशन औने आं, हर साल सारे बच्चे औने न। ते अस सैकंड आए आं, आर्मी आह्लें दा धन्यवाद करने आं कि उ'नें असें हर साल कंपटीशन करवाने न। जी, आर्मी ने करवाया कंपटीशन, बड़ा ही अच्छा है, मज़ा भी आया। 800 मीटर रेस सी, बड़े मुंडे दौड़े हैं। आर्मी वाले ने शुक्रिया अदा करने हैं, इस तरह अग्गें भी कंपटीशन होने रैह्न। आर्मी वालों ने रेस कराई है, उसमें से मैं फर्स्ट आई हूँ। हर साल इधर आर्मी रेस कराती है। सांबा जिले दे बन्ने आह्ले ग्रां छन्नी अटवाल दे लोकें ताईं बीएसएफ दी 98वीं बटालियन आसेआ मुफ्त मैडिकल कैंप लाया गेआ। कैंप च बन्ने उप्पर रौह्ने आह्ले 200 लोकें दी जांच करियै उ'नेंगी मुफ्त दुआ मुहैया कराई गेई। लोकें बीएसएफ दे इस कम्म दी सराहना कीती। आए दिन हर जगह साढ़ा बार्डर एरिया च जेह्ड़ी बी साढ़े यूनिट इत्थै होए, एह् साढ़े गरीब लोकें गी जेह्ड़ी सुविधा प्रदान करदे न, असें इं'दे बड़े आभारी आं। पिछले दिनें बी इ'नें पिंडी कैंप लाया 98 बटालियन ने, ते असीं बड़े शुक्रिया करने इं'दा, 98 बटालियन दा। सानू बड़ा फायदा जी। हां, अच्छी दवाई बी देआ दे, सानू महाराज जी एह् शैल अपने देखभाल करा दे न, अच्छा कैंप बी शैल लग्गेआ। बिश्नाह तसील दे तैह्त औने आह्ला ग्रां चूहा चक्क विकास थमां वंचत ऐ। ग्रां दी माड़ी हालत ग्रां दे विकास दी क्हानी दी पोल खोलदा सेही होंदा ऐ। लोकें सब्भै अवामी नुमाइंदें गी केई बारी आखेआ गलाया, लेकिन कुसै ने बी ग्रां दी सुर्त नेईं लैती। चक, ਜਿਹੜਾ ਚੂਹਾ ਚੱਕ ਹੈ, ਇੱਥੇ ਬੜੀ ਸ਼ਰਧਾ ਭਾਵਨਾ ਨਾਲ ਅਸੀਂ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਹਰ ਹਮੇਸ਼ਾ ਸੁੱਖ ਸ਼ਾਂਤੀ ਬਖਸ਼ੇ, ਆਪਸ ਵਿੱਚ ਭਾਈਚਾਰਾ, ਮਿਲਚਾਰਾ ਰਹੇ। ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਰਸਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਬਹੁਤ ਦੇਰ ਹੋ ਗਈ ਹੈ ਇੱਥੇ। ਸਾਡੇ ਘਰ ਕੋਈ ਇੱਧਰ ਗਲੀ, ਕੋਈ ਕੂਚਾ, ਕੋਈ ਕੁਛ ਨਹੀਂ ਬਣਿਆ, ਅੱਜ ਤੱਕ ਨਹੀਂ ਬਣਿਆ। ਬਹੁਤ ਦੇਰ ਹੋ ਗਈ ਹੈ ਸਾਨੂੰ ਇੱਥੋਂ। ਯਾਨੀ ਕਿ ਅਗਰ ਡੈੱਡ ਬਾਡੀ ਵੀ ਲੈ ਜਾਣੀ ਹੋਵੇ, ਉਹ ਵੀ ਇਹਨਾਂ ਗਲੀਆਂ ਕੂਚਿਆਂ ਚੋਂ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ। ਬਹੁਤ ਦਿੱਕਤ ਹੈ ਸਾਨੂੰ। तो ਸ਼ਰਧਾ ਅਮਾਨ ਸਾਹਿਬ ਵੀ ਆਏ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਰਸਤਾ ਹੈ ਬਣਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਅਗਲੀ ਵਾਰੀ ਮੇਰੀ ਗੱਡੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਕੰਮ ਹੈ, ਇਹ ਨਹੀਂ ਚੜ੍ਹਿਆ। ਸਾਡੀ ਗੌਰਮਿੰਟ ਅੱਗੇ ਇਹੀ ਰਿਕੁਐਸਟ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਤੱਕ ਰਸਤਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। कोई नहीं, अब देखने भी कोई नहीं आता। हम सब जाते हैं रिक्वेस्ट करने, लेकिन कोई आता नहीं यहाँ देखने। बस मेरी यही रिक्वेस्ट है कि कोई यहाँ आए, देखे यहाँ क्या हाल है। नेशनल हाईवे के सबसे पहला गांव हमारा आता है, लेकिन हमारा बहुत बुरी हालत है यहाँ पे।